मेरे तो सुना, करण के आया थोड़े, तेरी हिम्मत हो क्यूकर गई म्हारे घर में बड़न की? अरे हाँ। तेरे पाछे सुना रे ना। हाँ। तो तेरे से तो या उम्मीद ना थी, क्यों बाड़ रही ना ढूंढ में? अरे आपां आया, मन्ने कित बाड़या है? आपां तो और दिन ना आया। तन्ने के बेरा ना आया, सॉरी ना है। इसका मतलब रोज आवा है। मेरे पाछे तो ये दिल खुला हो तो, हैं? ये दिल खुला हो है। जेठ जी, आप हाँ, कोई बात ना, कोई बात ना। थोड़ा आपने खस खुस कहना चाहिए। हाँ, अच्छा रे, वो थोड़ा हान्यो था ना, अच्छी लागे थी। बाल बनते ओड़े, इस मारे मखाले बाल के हमारे तो के बात होगी इसमें, हैं? बैठ जा, न्यू नहीं बैठ जा जब। के हरकत करने लाग रहे हो आप? हरकत तो के होती, बस न्यू है ना, बैठे के बात बतलानी है तो। मैं आपके धोरे बैठती के अच्छी लागूंगी? अच्छा तो तेरा के ना लगता, दुनिया में सारी बात नहीं होया करती। बैठ जा, मैं के मैं कहूँ? बैठ जा, बैठ जा। जी, ताऊ आप नू हाथ ना लाया करो, मैंने आप ती कई बार कह रखी है। अजब सुना भी की, बैठे तो 1 मिनट तो बैठ तो। आपने थोड़ा घणा तो शर्माना चाहिए। तो मैं तो आपका और मेरा रिश्ता के है और के आप करण लाग रहे हो? मैंने के कर दिया ऐसा ना बता तो। के मैंने के मैं कह दी? अरे देख, तू इतनी सुथरी है, हैं? तो अच्छी दूर होकर बात दूर करा करो आप। मैं कति ये दूर हूँ, देख कितना गैप रहा, देख। देखो, मन्ने बहुत दिन हो लिए हैं और मन्ने मजबूर मत करो। मैं भी न्यू कहूँ, तन्ने बहुत दिन हो लिए हैं, क्यों ना इस दूरी ने। पागल हो गया आप, के कहने लग रहे हो? अरे तू तो गलत सोच गई, देख, डर गई ना। मैं तन्ने बता, रोटी बना ले के। हाँ, मैं भूख तो तन्ने भी लागती होगी। मैंने कह दी ना आप तै कि दूर रह के बात करया करो मेरे तै। आपने बेरा होना चाहिए, मैं आपके छोटे भाई की बहू हूँ। अरे आपका और मेरा तो बाबू बेटी जिसा रिश्ता है। ना, देख, तेरे और मेरे में उम्र में घणा बिच्चा कोन्या, हम तो हम उम्र हैं। और देख, तन्ने जो चीज चाहिए, वो मैं दे सकूं। देखो, मन्ने किसी चीज की जरूरत ना है, आपके भाई गेल है मेरा सब किमे चला गया। तो भाई तो रहा कोन्या, ये भी आजा घर की भी तो घर में पड़ जा, तो के दिक्कत सै? आप पागल हो के आप? आप मन्ने मजबूर ना करो कि मन्ने घर वाला ती ये सब बात बतानी पड़े। ना, ऐसा काम ना करिए, इसमें तेरी ये बेइज्जती है, मेरा कुछ ना बिगड़ा। हाँ? ठीक सै, मैं कहूँ हूँ, रेखा दीदी ने रोटी दे दे। क्यों बीमारी ने छेड़ा है तू? देख, तेरी और मेरी जोड़ी मिले है बढ़िया। शर्म आनी चाहिए आपने, के बकवास करने लाग रहे हो? बकवास कोन्या करता, देख के मुलायम मुलायम हाथ। मैंने कह दी ना, जमाने मेरा हाथ मत लगाया करो। कसी बाबू भी डोगे ने कितो छोड़ दे है, कुत्ते काते ठा ले जाए। मैंने को था, दे बाबू डोगा पड़ा था उड़े, मैं ठा के ले आया। जाणू मैं तेरे चलतरा ने। मतलब? किस राही तू चाल रहा है? बढ़िया ढाल समझू मैं। के होया भी होगा? मंजू तै किस ढाल का रिएक्ट करे है तू? के बहम बैठ रहा तेरे मन में? मन्ने के रिएक्ट कर दिया? मेरे मन में बहम ना बढ़ रहा, जाणू तेरी नीयत किसी है, और अच्छी बात ना है। अरे, जिस धोरे इतनी सुथरी लुगाई हो, उसकी नीयत के किते डोल सके है? सुथरी लुगाई है और फिर भी नीयत डोल रही है। तू पागल हो रही है। अरे, बावली लुगाई, मेंटल। मैं देख, तेरे तै जितना प्रेम करूं, इतना तो मैं किसे तै भी ना करता। अर जिस धोरे न्यू बता, शाही पनीर हो खाण ने, वो दलिए में मुंह थोड़ा मारेगा। तू मारण लाग रहा है रे। ए मेंटल, ना मारता, तेरे मन का बहम है। देख, मैं तेरे तै बहुत प्रेम करूं, धोखा मैं तेरे तै दे नहीं सकता, किसी और के न मैं लखा नहीं सकता। क्यों, हैजा इतना है मन तेरे में? पर मन्ने तो ये जोरे किते जांदा दिखा। तेरे मैंने देख्या अपनी आंख्यां तै। के देख लिया? के करण लाग रहा था? मैं तेरे तै कहण लाग रहा, मेरी नीत साफ सै। मेरे तै सफाई देण की जरूरत ना सै, बढ़िया ढाल जाणू तेरे लक्षणां नै। चल तू ठीक सै, तो फिर आज यो के था? आज फिर वो तो उससे की गलती थी मंजू की, मन्ने तेरी कसम कुछ ना करया। मैं बहुत मतलब बढ़िया आदमी हूँ, तन्ने बेरा तो है ना, मेरी नीत ना डोलती किसे पे भी। और या तो घर की है, घर की भी थोड़ी ना डोलेगी। तू अपनी बुद्धि पे जोर दे, सोच के देख, मैं कितना इज्जतदार आदमी हूँ। पागल हो रही तू तो कती। अच्छा, उसने ऐसा के कर दिया? अरे वाह, एक तो यार देख उड़ै आगे गेट धोरे बैठ के बाल बाहण लाग रही थी, मैं आया खांस्या भी मैं, अर फिर तू जानती कोन्या, एक लुगाई ए चलतरा नै कि माणस नै क्यूकर अपनी ओड़ आकर्षित करया करै, वो इशारे ए करै थी। मैं तो बल्कि उड़ै पैंडा धर दा पाणी, एक घूंट पी कै पाणी, अर मखा ए बोडिया ए उठ ले, मैं आ गया, मैं बैठ जा खाट पे। वा कोई उठी ना। अरे बाबू डोका पड़ा, ठा कै अपणै भीतर आ गया। इसका मतलब तू सही अर वा गलत। जमा, बिल्कुल। फिर तू उस कानी अट्रैक्ट होए क्यों? अरे नहीं होया ना मैं, नहीं होया, जब तेरे तै बताण लाग रहा हूँ इतनी सफाई तै सारी बात है। देखे, संभल कर रहिए, ठीक सै? कुछ भी गलत कदम उठाणे तै पहले एक बार मेरे बारे में जरूर ना सोच लिए। किसी बात करै है, तेरे बारे में ना सोचूंगा तो और पड़ोसी के बारे में सोचूंगा? अरे लुगाई तै तू, टूक तो तू मन्नै दे, हैं? मन्नै सारी बात ही जाणे है, पागल कोन्या मैं। हाँ। मैं बहुत साफ नीत का आदमी हूँ, करेक्टर का कति खर्या, सोने वर्गा। हाँ, जिसा सही रहोगा ना, उतना ही ठीक रहोगा। चिंता ही ना करे। फिर जाणे तू मन्नै। मैं तन्नै जाणू हूँ, पर तू चिंता ना करे, तन्नै शिकायत एक भी नहीं मिलेगी मेरी। ठीक है। हाँ, और सुण, तू सुथरी घणी लागै है, मन्नै अच्छी भी बहुत लागै है, और तू प्यारी भी बहुत सै। और पर एक काम कर, कुर्ता पजामा धो रहा है को? कुर्ता पजामा तो ना धो रहा। धो दिए, तड़कै जाणा है एक जगह, रोहतक बस स्टैंड पाछै काम है थोड़ा। ठीक है, मैं एक बार मंजू धोरै जा आऊँ। मंजू पड़ी। आई, तन्नै शर्म तो कोनी आंदी होगी? के बात हो गई? हैं? खसम तेरा मर रहा, अर जेठ बाप समान होया करै, तू उसके ऊपर डोरे डालण लाग रही, के बात? मन्नै ऐसा कुछ ना करया है। अर आप नू किसे के भकाए सखाए में आगे मेरे तै कहण, आपनै लागै मैं ऐसा काम करूंगी? के बात? मैं रोटी खा के नहीं सोंदी, जो किसे के भकाए सखाए में आके तेरे तै कुछ कहूंगी? शर्म कर ले, शर्म। खसम मर रहा है तेरा, विधवा हो रही है तू, अर फिर भी नैन मटक्के नहीं छोड़ती। ना, ना जीजी, इसे तोहमत मत लगावै, मन्नै ऐसा कोई काम ना करया है। इसा ए काम करया तन्नै, तन्नै सुथरी ढाल जाणू हूँ मैं, तू जिसी सै, ठीक है? के बात? तू अपणे कमरे में बैठ के बाल नहीं बा सकती, तू बाहर बाल बावै है, हैं? वो बाल झड़ै हैं ना घणे, ज्यां तै बाहर बाण लग गई थी मैं। बहानेबाजी की तो टाल मार दे, अर तन्नै सुथरी ढाल आराम तै समझाण लाग रही हूँ। कह तो सुथरी ढाल रह ले इस घर में, ना चोटी पकड़ कर घसड़ा दूंगी। कदे नू सोचती हो ना कि इसके आदमी नै भी काबू में कर लूंगी मैं। मैं किसे नै काबू में कोन्या करदी जी, मेरा टाइम बखत बहुत माड़ा है। हिसाब तै माड़ा है ना, तो अपणे नै आराम तै काट ले। न्यू मत ना सोचै अक इसके आदमी नै खोस के अर उसके ऊपर डोरे डाल के अर उसका लत्ता ओढ़ लूंगी। इसा काम कोन्या होण दूं मैं। ना, ना जी, अर आप तो मेरी बड्डी बाहण हो। बता, मैं बाहण का उजाड़ के मैं कत्ते ही सुख पाऊंगी? रहण दे। इसा मेरे मन में कुछ भी ना है। ये चिकनी चुपड़ी बात मेरे आगे लगाण की कति जरूरत ना सै। तेरे बरगियां नै मैं कति सुथरी ढाल जाणू सूं। मैं सच्ची कहूँ। जे इसा ए वो आदमी हुंदा, इसी ए तू हुंदी, तो उस आदमी सुथरी ढाल रहवै, जीवै, मर रहा ना है वो। तेरी वजह तै मर रहा है वो भी। जीणा मरणा मेरे हाथ में थोड़ी ना है, बताओ। तेरे हाथ में सै, पर फिलहाल जो चुक करण लाग रही है ना, ये सब कुछ मैं होण कोन्या दूं। लिमिट में रह हिसाब तै, और अपने काम पर ध्यान दे ले। मैं काम में लागी रहूं जीजी, और थोड़ा भी उनने कह्या करो, मेरे तै दूर ही रहूं मैं। अच्छा, मेरे आदमी पै आलम लगाण लाग रही है तू, तेरी हिम्मत क्यूकर होगी उसती किमे कहण की? ना, मैं आलम ना लगाती, मैं बस बताऊं कि म्हारा तो बाबू बेटी बरगा रिश्ता है। बाबू बेटी बरगा रिश्ता, जाणू मैं तेरी बाबू बेटियां नै, ठीक सै? ये तेरे ऊपर बात आई है तो उसने समझा लियो मैं, क्या समझा ल्यूं मैं उसने? जानती कोनी मैं अपने आदमी नै, किसा मेरा आदमी, किसा कोन्या। आप ठीक हो और आपका आदमी भी ठीक है, मेरे कर्म माड़े हैं बस। कर्म माड़े ना है, जब नू माने है तो मेरे कर्म माड़े हैं, तो इन कर्मां नै तो सुधार भी सके है, सीधी नीत तै रह के, ठीक है? न्यू किसे किसे आदमी पर नीत डालोगी ना, न्यू जिंदगी ना कट्या करती, ना तो भाज जा किसे गेल, बाहर के गेल। जीजी, इसे बोल तो मत ना बोलो, मन्नै इसा किमे ना करया है, सच्ची कहूँ मैं। तो ना करेगी ना इसा किमे, तो ठीक रहेगी। और जब कुछ भी उल्टा सीधा गलत सलत किमे सोचा है ना, तो तू जाणे है ना, सुथरी ढाल बना दूंगी तन्नै हीरोइन। मैं तो कदे इसा सपने में भी ना सोच सकती। हाँ। आप क्यूकर कह सको हो डोड बात? तो बलार मरोगी ना सोच सकती तै। ठीक सै, हिसाब तै, और काम करे है, एहसान ना करती, रोटी खा सै तू। हाँ, आगे ध्यान करो। मांज ले डोकरा नै, ये खिए ना इसी। ले, आज तो नरा गोबर हो रहा सै। पड़्या रहण दे ना। वो बहू आवैंगी, वो गेर लेंगी। वे गेर तो लेंगी। फिर मैं नू सोचूं, मंजू नै इबे महीना दो महीना और ना काढूं घर तै, मैं आप कर लूंगी। घर का रेखा संगवा ले सै, अच्छा भी ना लागै नू। एक बात बता, जुणसी बणगी वा तो बणगी। घर तै तो काढे सरेगा। अर तू काम करण खातर घर तै काढण की बात करे है। मैं तो चौधरी तै कई बार कह ली, वो जवाब ना देंदा, ना अपणे तै तो सदा खातर जागी रे। या बात तो आप सही कहो सो। 6 महीने हो गए छोरे नै गए नै, छमाही भी हो ली। अपणे मुंह तै तो क्यूकर कहवां, नू बताओ, अपणा बाळक किसे नै भुंडा लाग्या करे के, जब आगला ही ना कहता। आगला के कहता, मन्नै चौधरी तै कही भी थी, मखा चौधरी साहब, याणी उम्र है, अर किमे सोच विचार के जवाब तो दे दो मन्नै। मेरे सर पे क्यों भार टेक राख्या यो? मैं भी तो इस जिम्मेवारी तै मुक्त हूँ। हैं? ठीक सै, वो भी नू सोचता होगा, अक विधवा छोरी घरां बैठा ली तो कोई के कहेगा। अरे इब हमनै के बेरा उसके दिमाग का, अगला के सोच रहा हो। अरे, वो चौधरी का भाई फौजी नहीं है क्या, हरी सिंह? वो छुट्टी आओगा ना, पाछै फैसला लेंगे बैठ के, ठीक है। अर बात तो उनकी भी स्याणी है, इब ले जाके बेटी नै उड़ै बैठा लेंगे ना, और घणा दुख हो जाएगा उनके दिल में। अपणा सै ना, जिद बात और सै। अर पाछै गाम राम में बात बणन लाग जाया करे, सौ सौ बात होया करे। पाछै अपणी नै ले जाके महीने 2 महीने में करके रिश्ता अर अपणा ब्याह कर देंगे। ठीक सै, इसकी भी बेचारी की जिंदगी खुशी रहेगी। पर स्याणा, मैं नू सोचूं हूँ, अक नू जवान बाळक नै घर में ना राख्या जाया करे। इब देख, म्हारी गेल्या जो होणी थी, वा तो हो ली। इब संजय है, रेखा है, सौ बात होया करे, तू समझे ना मैं के कहणा चाहूँ हूँ। अरे मैं समझ गया तेरी बात नै, सारी बात समझूं मैं, बाळक थोड़ी हूँ। पर के करां, भगवान नै जब जवान बाळक घर में एकला कर दिया, तो इसका आगे किसका जोर सै? यो लीली छतरी आळा जिस तरियां राखै ना, उस तरियां रहणा पड़ै है। मैं नू कहूँ स्याणा, देख, कुत्ता बिल्ली तो सै नी, माणस सै, अक उसकै ताळा ला देंगे। इब नू घरां राखे राखे तै भी काम ना चालै ना, बाहर भीतर भी आवे जावेगी, एक आधा काम भी करेगी, अर फिर जै किसे अड़ोसी पड़ोसी की गलत नजर पड़गी अर किमे काची पीली बात होगी, तो वा भी तो म्हारे जी नै समस्या है ना। देख, इब इन बातां का जिक्र करणा मेरे हिसाब तै ठीक कोन्या। चौधरी नै जब आगे तै कह दी, अक मेरा भाई छुट्टी आओगा अर फिर हम दोनों भाई बैठ के फैसला लेंगे, हैं? देख, दुख तो उनका भी है ना। अरे विधवा हो रही उनकी बेटी, जवान बेटी दुख पड़ जा तो उसके माँ बाप जिंदे मर जाया करें, उनमें भी किम्मे ना बच रहा। अपणी तो घणा दुख सै उननै। हमने भी बेटा खो राख्या है, वे तो अपणी नै दोबारा ब्याह देंगे, वा तो जी लेगी अपणी जिंदगी। देख, आपां नै बेटा खो राख्या है, मानूं हूँ, दुख सै भतेरा ही, पर उननै भी तो यार न्यू कहा करें जमाई खो राख्या है। बेटी दे के बेटा लेणा हो है, पेट के तै है ना, धर्म के रिश्ते बड़े हो हैं, धर्म के रिश्ते की घणी ठेस लाग्या करे इंसान के। कोई ना, ज्यूकर तन्नै ठीक लागै ना, न्यू कर लिए। फिर भी मेरी बातां पर थोड़ा गौर करिए मखा। गौर है, मतना चिंता करे, अर बार बार याद दिवा के क्यों ये जख्म हरे करया करे तू? मन्नै भी दिखे है, सारे काम होंगे, धर दे इन्हें। तेरे जख्म हरे हो हैं। जब वा न्यू मेरे आंख्यां आगै आवै है, तो मेरे सारी बात दिमाग में चालै है। बस कर इब, चल छाया में बैठ जा, मैं इनमें फावड़ा मार दूं ठाणा में। पड़्या रहण दे इन्नै, गेर लेगी बाबू, आप गेर जाएंगी। ठीक सै। तू और पड़ जाएगी पाटी बांध के और मुश्किल माचेगी हमने। मुश्किल तै तो उठी सै खाटली में तै। तो मैं ते, एक तो मेरा घर तै बाहर लिकड़ना भी छुटवावेगा और कुछ ना है। ये लक्षण ठीक ना है। भाभी, किसे लक्षण कर दिए मन्नै? Our new कह्या करै भाभी, देवर भाभी का रिश्ता तो माँ बेटा के समान होया करै। यो सिर्फ तेरी नजरां में है। यो समाज, इसनै कौन समझावै? कोई देख लेगा तो के कहेगा? भाभी, लोगां का तो काम कहण का होया करै, पर के करूं, तू मेरे पे उदास देखी ना जांदी। देवर, मेरी उदासी का तो कारण तन्नै अच्छी ढाल बेरा ही है। जिस दिन तै तेरा भाई मन्नै इस दुनिया में एकली छोड़ के गया, मेरे नाम का तो राम ए रूस गया। इब चाहे कुछ होया रहो, इस दुनियादारी तै मेरा कति जी उठ रहा है। देख भाभी, जीणा मरणा के अपणे हाथ में हो है, वो तो भगवान की माया है, वो जुकर राखेगा, नू तो रहणा ही पड़ेगा। पर देवर, लुगाई का झाड़ झाड़ बैरी। साची कही है किसे नै, घर की घर में दुश्मन पल जे हैं, अर आपां नै बेरा भी ना पड़ता। अर नू गितवाड़्यां में आणा, घेर में आणा, नू अच्छी बात ना है। तड़के घर के देख लेंगे, आपां अपनी नजर में ठीक सां, अपनी जगह दोनों, अपने रिश्ते का आपां ने बेरा है, लेकिन तू भी समझे है, इसा नादान ना है तू, मेरी बात समझने की कोशिश करिए और आगे नू मिलना जुलना ना करिए। जे किमे काम हो नी तो सीधा घरां आ जाइए तू ताऊ ताई धोरै। ठीक सै भाभी, वा बात तो तेरी भी ठीक है, समझूं तेरी तकलीफ, तेरी परेशानी ने। फिर एक बात बता भाभी, तू थारे घरां क्यों ना चली जांदी? घरां क्यूकर चली जाऊं देवर, इस घर में तेरे भाई की इतनी याद जुड़ रही है कि क्यूकर भी ना छोड़ा जांदा। अर मन्नै तो सात जन्म जीण मरण की कसम खाई थी उसकी गेल्यां। मन्नै ना बेरा था वो बीच में मेरा साथ नू छोड़ ज्यागा। भाभी, न्यू मत ना करे, हौसला मत ना हारे, हैं? इब के कह सकूं वो तो मैं, बाकी थारे घरक्यां तै बात कर ले, तन्नै और किते ब्याह देंगे। ना ना देवर, यो ख्याल तो मेरे मन में कदे आवे भी कोन्या, क्योंकि मैं उसकी सुहागण बन के ना जी सकी, तो या जिंदगी मैं जितनी बच रही है, उसकी विधवा बन के काटूंगी। भाभी, वो तो रह्या ही कोनी, क्यों अपनी जिंदगी खराब करण लाग रही है? भाभी, मैं तन्नै एक बार और समझाऊं, या जिंदगी बहुत बड्डी है, बिना जीवन साथी के काटणी बहुत औखी हो जाएगी। गलत ना समझिए भाभी, मैं अपनी बड्डी भाण की तरियां समझाऊं तन्नै। देवर, मन्नै भी बेरा है, जिंदगी लांबी है, पर मेरे तो रूह रूह में तेरा भाई बस रहा है। मैं चाह के भी उसने नहीं भुला सकती। मेरे नाम का तो आज भी नू लागे है, जाणू सांझ होंदे लौट के आवेगा। झूठ कहवें हैं लोग कि वो इस दुनिया में ना रह्या। बेरा ना क्यों, यो मन क्यूकरे भी समझाया ना जा रहा। भाभी, क्यों पागलां बरगी बात करे है? मर्योड़े कदे उल्टे ना आया करदे। अर तू देखण लाग रही है, इस घर में तेरे गेल किसा व्यवहार करण लाग रहे हैं, फिर भी तू इस घर में रहना चाहवे है। हाँ देवर, फिर के बात होगी, दूसरे थोड़ी ना है, मेरे अपने तो हैं। अर काम करना तो एक लुगाई का धर्म होया करे। भाभी, तू तो तेरा धर्म समझण लाग रही है, लेकिन थारे घर में इंसान के रूप में दरिंदा भी सै संजय रे यार, उसके बारे में तो मैं भली भांति जाणू हूँ। मन्नै तो उसका शुरू का ही बेरा है। पहली भी उसने कई छोरियां गेले छेड़खानी कर ली थी, बाद में घरक्यां ने ज्यांते उसका ब्याह करवाया था, ताकि यो घर बस्या बसाया रह जा। कोई बात कोनी। तो उसने खुला मौका और मिल रहा है। तू डरे मत ना, अर ना डरण की बात, समय गेला सब कुछ बदल जाया करे, सुधर जाएगा वो भी। अर इसी कोई बात ना है, म्हारा रिश्ता एक बाप बेटी जिसा है, अर न्यू रहेगा। भाभी, यो तो तेरा बड़कपन है, जो तू उसने शरीफ मानने ठीक है, तू ही जा घरां, याड़ी बात करके जागा सारी। ठीक सै भाभी। मैं थोड़े गोसे रह रही हूँ, उथल दूँ। काम हो तो फिर बता दिए। अच्छा, अच्छा, ठीक सै तो। यो काम तो सही हो रहा है, मन्ने तो चिंता हो गई थी, मैं बेरा ना संजय करेगा कि ना। कर लेगा, मन्ने बता, चाय की घूंट बनवा दे, ल्या चाय ले जाऊंगा, छोरा लाग रहा खेत में, काम करने आदमी ने चाय पानी टाइम पे पूछ जाए ना तो उसका जी और भी बढ़ा। हाँ, फिर नू करूँ, चाह का तो टाइम हो लिया, जा लिया, दूध ताता कर दूँ और रोटी दवा दूँ। और इसे तू चाय घाल दे, रोटी घर नै आण के खा लेगा। एक बार मैं चला जाऊंगा और फिर उसने खिंदा दूंगा उड़े तै। ठीक सै, न्यू कर। ले, यो तो यो आ लिया। अरे संजय, ला दिया पानी? चालू कराया। आगे चालू कराया? अरे को नाका डोला टूट गया तो भाई के फायदा होया? तो भर जागा, जब उड़े सीटू लाग रहा तो कह जावा घंटी मार दिए भाई, आज मैं धोरा बैठा रहूंगा भाई, अपने को बैठा जाने के 8 घंटे में भरा। संजय, एक पेट तो दो पेट हो रहे हैं, हर एक तो धोरा बैठे तो एक रह जाएगा। देख संजय बेटा, पहला की अलग बात थी, अर इब घर में माहौल दूसरा हो रहा सै। यो सब कुछ आज भी तेरा अर काल भी तेरा। अपना टाइम तै संभाल लेगा ना, तो फायदे में रहेगा। नू बता, तेरे बाबू के बूढ़े हाड़ गोडे हो रहे हैं, यो कद ताईं आड़े लाग्या रहेगा, नू बता दे। हाँ भाई, फिर बाबू ने आराम कद मिलेगा रे? मैं तो न्यू सोचा करता, मेरे दो दो बेटे गाभरू हो जाएंगे, फिर मन्ने आराम आराम सै। एक तो भगवान ने नहीं छोड़ा, वो पाछे लाग लिया, और तेरी ऊंघ नहीं उतरदी। भाई, इब हिम्मत कोना रह रही संजय, अपनी जिम्मेवारी ने जिम्मेवारी समझ ले। अरे कम तै कम नू तो देख ले, कितना बड़ा दुख पड़ रहा है हमारे ऊपर, हैं? थोड़ा बहुत काम धंधे में हाथ बटा दिया कर बेटा। बता, ओड़ देगा तू करेगा के? कितना खाण ने ना देते हम, इसी तरियां होया रै टूटा टूटा सारी हाण। बस लोगां ने जिंदे दिखां हां, पर रह ना रहे, जिंदा लाश बन रहे हां। जिस माँ बाप का बालक चला जा ना, वह माँ बाप जीवंदे ना रहा करे। पर तू समझण की कोशिश ना कर रहा हमने। वो छोटा बेशक था, पर इतना समझदार था, म्हारे चेहरे देख के पढ़ लिया करता कि हम दुखी हाँ, सुखी हाँ। अर एक यो, इसके आगे चाहे कितना ए रो पीट ले, इसका कोई फर्क नहीं पड़ता। थारा तो रोज का काम हो रहा है, माणस तो एक बै कही जा रहा, दो बै कही जा रहा, कितने बार कहूँ, मामला याद करेगा, कोई फायदा कोनी। हाँ भाई, तन्ने लागे उसने याद करेगा, कोई फायदा कोनी, पर हम किस तरह भूल जावां रे, माँ बाप सां, ठीक सै। फिर भूले तो बाजेगी ना। फिर भाई भी बा के भाई भी बा के बराबर हो, मन्ने बेरा है माँ। पर एक बात बता, मैं भी मर जूं, फिर आ जाएगी सुलग थारे? देख, किसी बात करण लाग रहा है, के मुंह मां तै ये अपशब्द लिकड़ेंगे। इब हम बच रहे हूँ, नहीं मारेगा के तू? कहना ए बेकार है इससे तो। फिर मेरा दिमाग हुआ और ढाल की टेंशन में रहे, दो तीन टेंशन और है घर में, मैं पूरी करने के चक्कर में रहे दिमाग, और ऊपर तम और डिस्टर्ब। और कौन सी टेंशन है भाई? टेंशन घणी है, एक जिम्मेवारी आ रही मेरे ऊपर, मैं सारी जिम्मेवारी क्यूकर पूरी होंगी, पर न्यू देख, इब तो हम जींदे बैठे हाँ, और जब इसका यो हाल है, अरे, हैं? तू जिम्मेदारी ले ले तो भाई हमने दुखा कोन्या। तो हमने भी तो बता दे, तू कौन सी जिम्मेदारी ठा रहा है? तो जिम्मेदारी तो घर की है। अरे घर की, घर की के ठा रहा है जिम्मेदारी? बाहर का कमाण की हम ठा रहे, वा तो जो तेरे ठाण की वो जिम्मेदारी ठांदा है कोन्या तू? दोनों बोड़िया की जिम्मेदारी मेरे तो ऊपर है। सामान भी लाना पड़े बाहर भीतर का, नून कानून भी, सारी चीज देखनी पड़े है। देख भाई, जो तेरे आ रही है ना, उसका तो तन्ने करना पड़ेगा, हैं? अर मंजू की है, उसकी तेरे कोई आट कोनी। तेरा बाबू बैठा, मैं बैठी हूँ ना, किसे चीज की जरूरत होगी ना, तो वा म्हारे तै बतावेगी। तू ना घणी भड़क ले उसके नाम की, समझ गया? अर वा तो भाई महीने दो महीने की है। हाँ? ऐ कही थी, बस चली जाएगी, सारी उम्र उसकी आड़ै किस तरह कटेगी? चली जाएगी। और उसका आड़ै सै के, बता के रह गया इब? हाँ, रह लेगी, वो घर नहीं उसका, आड़ै रह लेगी वो। भाई, किस तरह टेम काटेगी? पाड़ मान जिंदगी पड़ी है उसकी, बालक सै। टाइम तो न्यू कटता रहा, अगर के घर छोड़ने के पार पड़या करे। हाँ, तू बालक सै, तन्ने कोनी बेरा इन बातां का। और ना तू जै के मैं आस उम्मीद हो ना, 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 बालक हो तो रहे, उसके ऊपर तो लुगाई सारी जिंदगी काट दिया करे, समझ गया? गोदी ना आंगली, बता किस तरह टेम काट लेगी आगली के माँ बाप, आगली ने। हम क्यों किसी की जिंदगी खराब करां? हमने कोई हक नहीं है भाई, अक हम उसकी जिंदगी खराब करां। भेज देंगे उसके घर, ब्याह देंगे दोबारा उसके माँ बाप और बस, हमने तो सारी उम्र रोना ही है। हाँ। उस भाभी क्यों रोवाई बेचारी? म्हारे में तो पड़ गया दुख, म्हारे कर्म थे तब पड़ गया। इब रोवांगे सारी जिंदगी याद कर करके इन बातां ने। चलो, ठीक सै, ठीक लगे, कर लियो। वा आंख्यां आगे दिखेगी तो रोज नया दुख खड़ा रहेगा। जा, बनवा ले चा की घूंट। ले जावां खेत में, ते छोड़ के आ गया, उड़ै नाके डोले टूट गया ना, पड़ोसियां के। सीटू है उड़ै, फोन कर देगा, वो दारू पीने लग रहा उड़ै साइड वाले किले में बैठ के, वहां बता दियो भाई, कई नो कई घंटे लागे। बस, देख किसी तसल्ली के आदमी ने सौंप के आया है, वो दारू पीण लाग रही उड़ै। ना टूटेगा तो वह तोड़ देंगे। रोटी धरी है बेले में, जाके घी की चार रोटी जा खा ले पड़ी। के बर माँ, मेरे बाबू तो पाछे लगे रहे, इब तू और इसकी गेल्यां ऐसी होली। इब भाई तो ना रहा इस दुनिया में, इब तो तेरा लाडला गोडला मैं ही हूँ। कम से कम मेरा तो दिमाग खराब ना रखा करो। बेटा, जब तै तन्ने समझाऊं सूं, पर तेरी बालक बुद्धि बेरा ना कद जावेगी। ठीक है, तो मैं खा लूँ रोटी फिर, हैं? ठीक। खा ले भाई जा, मैं जाऊँ खेत में, तू तो करे फतेह। जा संभाल ले। थोड़ा सीट पर बैठे तो फिर थोड़ा बस रहने दे। बेरा ना छोरे को कद अकल आवेगी। तो दिन रात इसे की चिंता रह सै, इब तो इसे पे आँख टिक री सै। देखो पार तारेगा, के करेगा। भाभी, थारे घरां जाऊं था। म्हारे घरां के करण जा था? भाभी मंजू की पूछूं था। के पूछा था भाभी मंजू की? कई दिन हो गए, दिखदी कोनी। अच्छा, तन्ने तो याद आ रही होगी फिर उसकी। ना भाभी, याद कोनी आ रही। के बात, बीमार बीमूर हो रही है के, या फिर उनका घरां छोड़ आए तम? किमे घणी ए चिंता नी सतावे भाभी मंजू की? किमे चक्कर था के तेरा उसकी गेल? ना भाभी, तू गलत सोचण लाग रही है। तू जिसा सोचण लाग रही है ना, इसा कुछ भी कोनी। बेरा ना, मन्ने तो इसा ए लागे है, म्हारी तो इतनी फिक्र किसे ने ना हुई। भाभी, तन्ने बेरा है, भगवान ने उसके ऊपर पहले ही दुख गेर राख्या है। ओ हो हो हो, बेचारी है ना वा। बेचारी तो सही भाभी। हैं? सही कह सै। भाई का जाए पाछे बिरान माटी हो रही उसकी। ओहो, क्या बिरान माटी होगी, के कोन्या उसके? भाभी, न्यू कह्या करें, जिस लुगाई का लोग चला जा ने, उसकी जिंदगी नरक बराबर हो जाया करे। फिर तेरा के जी करे है अक उसके ऊपर अपना लत्ता गेर दे? ना भाभी, किसी बात करे है, मेरा भाई अर मैं तो दोस्त होया करदे, अर उस दोस्ती का नाता यारी में गद्दारी मैं कदे ना करूं। मन्ने तो वा सदा अपनी माँ की नजरां ते देखी है। रहण दे तू, मैं जाणू, दोस्त की लुगाई के ऊपर हमेशा दोस्त की नजर रहा करे। ना भाभी, मैं इसा कोनी। अरे तो दोस्त चला गया, ये तो तू न्यू सोचै अक वा मेरी हो जा। तो फिर क्या हो गया भाभी, भाई चला गया तो तू न्यू सोचै के उसकी इज्जत मेरे मन में घट जाएगी, मेरी तो और बध भी गई। घरां ए पड़ी सै, लुगाइयां कै सौ बीमारी होया करें, देख्या है नहीं इसा भाभी की फिकर करण आला। तो भाभी, दवाई पाणी दवा दो तम। ना, हम तो घेटी में गूठा दे के मारांगे उसने, हमने के दवाई दवाई सै? देख्या है ना फिकर करण आला, जे इतनी ए फिकर सै, तो जा दवा ले उसने दवाई। भाभी, फर्ज तो थारा बणे है, मैं दवाई दवांदा के सुथरा लागूंगा? हाँ, आशिक तो तू उसका। ना भाभी, मैं क्यों आशिक बनूंगा? और? मैं आशिक कोनी। लागे तो मन्ने न्यू ए है, दाल में काला हो किमे न किमे। भाभी, न्यू कह्या करे, पांचू आंगली बराबर कोनी होंदी। मन्ने तो तेरी पांचू बराबर ही लागे। कड़े सै भाभी, देखिए। दिखे तो नहीं यो गूठा या आंगली या बड्डी आंगली। सफाई देने की जरूरत ना है, चल दे आड़े ते, सारी जाणू तेरी औकात ने, किस राह तू चाल रहा है और किस राह वा चाल रही थी, ठीक है? कहना के चाहो भाभी, साफ साफ कह दे ना, क्यों बात ने घुमाण लाग रही है? इतना भोला तू भी ना है अक मेरी बातां ने समझता ना हो, सारी जाणे है तू। धरती के केंद्र बिंदु ने तू न्यू बता दे अक कड़े सिख सै। केंद्र बिंदु ने मैं बता दूं? मैं के करूंगा केंद्र बिंदु ने बता के? अरे तो चल ले। बता भाई, किसी बात करण लाग रही है, बता। दुखी आदमी का हाल चाल पूछ लिया तो कोई गलत बात होगी के? भलाई का जमाना ही ना रहा अमित। भाभी। हाँ अमित, ठीक। तू ए सै के? मन्ने तो पल में पिछाणी भी कोनी। अच्छा। मन्ने पूछनी चाहिए या तो। ठीक सै के भाभी? हाँ, ठीक सूं देवर। वो भाभी, एक दिन भाभी रेखा मिली थी, our new कह थी, भाभी मंजू तो बीमार हो रही है, इब ठीक सै ना तू? मैं तो ठीक हूँ अमित, पर एक बात कहूँ, न्यू गाल में मत ना रोक्या कर, न्यू अच्छी बात कोन्या। और तेरे पहले भी कही थी मन्ने तेरे ते कि मैं खामखा तो घर ना आ जाइए। भाभी, मन्ने दीखगी, मन्ने या बात तो सोची ना, मैं मखा ले भाभी पे पूछ ही ल्यूं। कोई बात ना। अरे ठीक सै, मैं चालूं। अरे भाभी, तू ज्यादा चिंता ना करया कर। मैं भी कहूँ, अरे मन्ने बा क्यों ना देती? पाणी तो आड़े मरा है, इसकी बातचीत सै। कोई ना, देखेंगे इसने भी। मैं तो बल्कि न्यू मानूं था, घर की भीत घर में पड़ जा, पर गेरांगे, न्यू बाहर थोड़ी जाण देंगे। ना, ना, मन्ने चिंता क्यां की होगी? ज्यादा चिंता ठा ले है ना, जद्दे तो इतनी माड़ी होगी। ले, टाइम हो लिया इतना। आए, तू न्यू क्यूकर बैठी है? चलना कोना म्हारी गेला? ना माँ, मैं ना जाती, थम रेखा, आए, होली के तैयार? हाँ, हाँ, तैयार ही हूँ मैं तो, चल। न्यू की न्यू बैठी सै या, इसका के करां? चल लगी है, चल कोनी। मेरा जी ना करता, तम चले जाओ माँ, मेरी असर ना कती। ढंग के काम में इसका क्या जी लागा था। ठीक सै, पड़ी रहण दे, चल, आप ही चलांगे। देख मंजू, कद ताई न्यू मुंह बना के बैठी रहेगी बेटी? घर तै बाहर लिकड़ेगी, दो माणसां तै बोला बतलाओगी, जब तो तेरा जी राजी होवेगा, हैं? ना माँ, इसी कोई बात ना है, बस मन्ने चक्कर आवे थोड़े, मेरे तै चला ना जाता, कमजोरी महसूस होवे। फिर हम तेरी गेला चालण लाग रे, जे किमे दिक्कत होगी तो उड़े तो गेला होंगे, याड़े कुण सै, पाछे तो घर में कोई भी कोन्या, सौ बात होया करे। माँ, तम जाओ ना, कुछ ना होवे, मैं आराम कर लूंगी थोड़ी देर। मैं भी ना जाती, मेरा जी कोना मानता इसने। ए माँ, बकवास ना करे, चाल, या ना जाती तो ना जाण दे, आप ही तो चालांगे, मेरा तो जी करे है। और क्यों? और मैं एकली क्यूकर जाऊंगी? कोई ना, तू कह दिए उनते, तेरी काकी ते, न्यू कह मेरी माँ की भी तबीयत सी ठीक सै, थोड़ी सी जा म्हारे। ना, मैं ना जाऊँ एकली, माँ, अच्छी लगूंगी मैं? माँ, चली जा तू, तड़के की तैयार हो रहे तेरी नाटे। जा। कोई बात ना, तेरे तो फालतू थोड़ी सै जागरण, बता के बात हुई? के बात होगी माँ, फिर हो जाएगा मेरा बेरा अर माँ, मेरा इन चीजां में कती मन ना लगता। इसका ना लगे क्यां में मन। चल। तू रुक जा कर, मेरी भी मान लिया कर कदे, मैं बतलान लाग रही सूं ना, फिर भी बीच में बोलेगी। देख मंजू, जो होणी थी, वा तो हो ली। ऊपर आले तै बच के कड़े जावां, जो कर्मां में लिख राख्या सै ना, वो ही हो करेगा। बढ़िया खाया कर, बढ़िया ओढ़ा प्यारा कर, अर बाहर जाया कर बेटी, दो माणसां तै बोले, बतलावे, जी राजी हो जा। क्यूकर हो जाऊं माँ राजी, न्यू बता दे मन्ने। मेरा तो जमा भीतरला पाट पाट के आवे है, जब किसे के न्यू खुशी का माहौल देखूं। अर माँ, मेरी के गलती थी जो भगवान ने मेरे तै या सजा दी है? किसे की कोई गलती ना होती बेटी, जो कर्मां में लिख राख्या हो ना, वो ही होया करे। देख, इतने माड़े कर्म थोड़ी ना होया करे माँ किसे के। ए माँ, इसके न्यूए रोणे चाले जांगे, चाल तू। जा माँ तू, और सोच ना करे, मैं दवाई ल्यूं, हो जाएगा मेरा आराम। आजा। आओ। आजा साइड। अपना ध्यान राखिए तू, ठीक सै ना? हैं? और नहा धो लिए, और रोटी पानी खा लिए। देख किसा मुंह लिकड़ गया, कति पीली होती जा है दिन ब दिन। तेरा बाबू आओगा और तेरी या हालत देखेगा तो के कहेगा, हैं? अक चौधरण ने कुछ खाण ने ना दिया छोरी ताई। देख बेटी, जो यो टाइम पड़ रहा सै ना, यो हम सब ने मिलकर काटणा सै। इब तेरे भीतरले की तो तू ए जाणे, मैं तो न्यू भी ना कह सकती कि मैं सारी समझू हूँ, पर हाँ, एक माँ होण के नाते मैं सब कुछ समझू हूँ, पर एक लुगाई होण के नाते जो तेरी गेला होया ना, वो तो तन्ने ही बेरा है। तेरी देही का दुख तेरे माँ के कटेगा। ठीक सै माँ, आजा, बेबे रुक्के मारण लाग रही है। ठीक सै, तू ध्यान राखिए अपना पर। हाँ माँ। अरे बावली सै या, इसकी बातां का बुरा ना मान्या कर, के मो कह दे सै। कोई बुरा कोन्या मन्ने इसकी बात का। ठीक सै, तगाजे ते आऊंगी मैं, हैं? अच्छा तो। रेखा, सुणे है के? हाँ, तो रेखा किधर जा रही है? मैं तो ताऊ जागरण में गई, माँ भी और रेखा दीदी भी। फिर घरां कौन है? घरां तो बाबू होगा बैठक में। ना। के काम था, बताओ? बाबू भी कोन्या। इसका मतलब तू और मैं है बस। फिर ये तो फायदा है। क्यां का फायदा? किसी बात करण लाग रहे हो आप? देख, मेरी बात सुन। मेरा हाथ छोड़ दो। हाथ तो मैं छोड़ दूंगा, पहले मेरी बात तो सुन। मैंने कही ना। सुन तो ले। देख, घणे दिन में मौका आया है, कहते बात मेरी प्यार तै मान जा। ना। ना तो ना, मन्ने जबरदस्ती नहीं करनी। नहीं, मैं हाथ जोड़ूं आपके। ना, हाथ मत जोड़े, इतनी बेचारी ना बना। छोड़ दो, छोड़ दो। संजय। मेरी तो यही समझ में आवे, बाकी तम बता दो बाप बेटा। ठीक सै, जब जो तम कहो, वो कर लेंगे। अरे कर लेंगे के, वो तेरे मौसा फोन आ रहा भाई, और वो न्यू कहा है मंजू ने घाल दे उड़ै। हाँ, कहण तो लाग रहा, भेज दो। देख, पहला तो न्यू था कि जो इतना उनने ना कही थी ना, जब की अलग बात थी, हम जबरदस्ती क्यों कर सके? जिम्मेवारी बनी थी, ये हमारी जिम्मेवारी पूरी हो गई, अगले ने खुद टोक ली। ले बा, तो ठीक है तो कहो हो, बढ़िया डिसीजन है थारा कति एक नंबर का। चली जागी अपने घरां, आड़े सै भी कौन उसका, आदमी के गेल होया करे लुगाई, इब वो है कोन्या, तो के फायदा आड़े रहने का? संजय छोड़ आओगा आज, न्यू कहता संजय छोड़ जाएगा। बाकी मन्ने जाणा तो बाहर तो पर छोड़ आऊंगा। ना, संजय की टाल मारो, हाँ। उसके बाबू तै कह दो। और? न्यू कह, तू आके ले जाएगा ना, जब अच्छा लगेगा। और? वो दो माणस देखेंगे, हैं, न्यू थोड़ी भेज देंगे। दो उनके आओगे, दो म्हारे बैठेंगे, उनके आगे भेजांगे, जब न्यू हो जाएगी, हाँ भाई, पूरे ठीक ठाक सही तरीके तै भेजी है बहू, ना तो सौ बात बना लेंगे अड़ोसी पड़ोसी, बेरा तो है आपने भी। वो चौधरी ने कहा था, देखो, या तो अपनी मजबूरी है जो आपां ने यो सब किमे करणा पड़ेगा, पर हम रिश्ता खत्म ना करते। और मेरा तो कालजा पाटा है उरे आते आनी, तम छोड़ जाओ तो उससे बढ़िया बात कोन्या। मेरी हिम्मत सी ना बन रही। तो बाबू तम छोड़ आइयो, ये के करेंगे जाके? तम फिर भी बड्डे हो, सौ बात समझा के आओगे मेरे काका आगे। देख श्याणा, मेरा तो भीतरला पाट पाट के आवे सै। दुल्हन बना के लेके आए थे उसने इस घर में। अर इब ताई न्यू था कि छोरा ना है तो कोई बात ना, बहू ने तो देख कर राजी हो लिया। हाँ, दुख बट रहा था थोड़ा सा। अरे इब आज वा भी घर ते जाओगी तो घर तो कति खाली हो जाएगा। हाय माँ, तन्ने अपना सुख तो देख लिया, तन्ने उसका नी दिखता, हैं? या भरी जवानी क्यूकर कटेगी एकली की? अर छोटी जिंदगी कोनी होंदी, पहाड़ जिसी जिंदगी हो जाए एकली लुगाई नै। इतनी सोचूं जब तै यो फैसला लिया बैठी, अपनी छाती पर पत्थर धर के। ये उसकी जिंदगी नै देख के हम बेटी सारे काम कर रहे हैं, अर देख वो चौधरी ले जाएगा ना तो घणा दुख होगा, अर मैं छोड़ के आऊंगा ना तो इतना दुख भी ना होगा। ठीक सै जब को पी ले माँ पानी। बस पी लिया ले। अर संजय भाई, सुधर जा किमे, देख ले किमे घर बार नै। अरे जिम्मेवारी सारी तेरे कंध्या पे है, हम कद लग बैठे रहांगे? तो बाबू, मैं अपनी जिम्मेदारी नै समझण लाग रहा हूँ और सारे काम करूंगा हूँ। इब तो बसाणा अर उजाड़ना सब कुछ तेरे हाथ में है भाई। वा तो चली जाएगी, वो पहला चला गया। संजय, ज्यूकर थारा काम नै ढंग तै संभाल रहा कोनी, लापरवाही घणी राखै है। जब न्यू सोचेगा ना, यो काम मेरा है अर मन्नै करणा है अर किसे के भरोसे ना छोड़ूं, जब काम बनेगा अर जब कामयाब होगा। यो जिंदगी का सफर छोटा कोन्या, काल नै तेरे बालक होंगे ना, मुश्किल हो जाएगी तन्नै संभालना। न्यू सोच ले बेटा, दो घरां का एक घर हो गया, एक का तो ताला ही लाग गया, उसका तो नाम खत्म हो गया ही कती। के करां माँ, चुप हो जाओ, क्यों रोओ? देखी जाएगी जो भी होगा। भाई, यो रोणा तो म्हारे कर्म में लिख दिया है ना भगवान ने, तो हमने भाई रोणा पड़ रहा है। ना बाबू, देख, माड़ा ना करे। जो उनका अगर विधाता के लेख उघाड़ उघाड़ दे, कौन बदल सके? म्हारे तो विधाता ने भाई अच्छे लेख लिखे हैं। छोरा सारी उम्र उघाड़ पहला खोस लिया था, अर बहू भी चली गई, अर अपने लालच में कद ताईं उसने राखां? ना, हैं? सही बात है, उसकी भी जिंदगी है पूरी, अपनी जिम्मेवारी है उसकी भी। कोई ना, जा, तू उस बहू ने कह दे, तैयार हो लेगी। संजय, जा, उन्ने कह आ तू, बबलू ने कह आ, गाड़ी लिया आवैगा, उसमें छोड़ आऊंगा भाई, कित बसां में धक्के खावांगे, इसी बहू के आसरे सै। जा तू उन्ने कर दे तैयार, जा। के तैयार करना है? फिर भी। घर में बड़ी जब सारे गाम में टोह्या है, अर इब देख बंदड़ा आगे सुत्या है। अरे, एक तो तू म्हारा टींगर रह रहा, अरे बड़ लिया कर इस घर में टेम सर है, सारा गाम में टोह के आया हूँ। बाबू, हैं? लो पानी। तो क्या हो गया फिर? किमे ना होया? अरे किसा टेम तक करना पड़ा है? तो के बात होगी बाबू? पहला यो घर तै ना लिकड़या करता, जब उस बल कह्या करते, इब यो घर तै चल्या जा है, तो ना जीण दियो इसने। ए बेटी, म्हारा कालजा हालै है जब यो घर तै बाहर चालै है, काम सर जा नै, जित बात न्यारी है, यो बेरा ना कित बैठा था, क्यूकर टूलण लाग रहा है, ये भी पी रहा पावैगा पक्का। किते ना पी रहा, तमने तो सारी हाण पिया होड़ा दिखे जा है यो। देखिए। मेरा जी ना लागता घर। हाँ, तेरा घर में जी क्यों लागेगा? इब तेरा जी ठेके पे लागण लाग्या नै, वे यार बास याद करे तने, उड़ै लागेगा तेरा जी। खो गया होगा अगले का किमे, जब तो घर में जी ना लागता इब। जाण आला तो चल्या जा है, फिर उसकी याद रह जा है। इस दुख ने तू ना समझ सकती। अंडा फालतू। अरे तेरा किमे न्यारा जा रहा है के? म्हारा किमे ना लागे था क्यों? हैं, दुख तो म्हारा भी है, फिर इस दुख में घर तै लिकड़ हांड जावां, ये ढूंढ ना उजाड़ ले। तो तेरे तो घणा दुख सै, मेरे तो बराबर की बात ही। ओ हो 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 हो, रुक जा तू, देख्या ने इसा भाई आला। जब तेरा भाई मरया, जब तो तने या दारू ना पी, महीने 20 दिन तै मरया है के तेरा भाई? हाँ, तो जब 13 महीने जाऊंगा बंद हुआ है, और फिर अच्छा कोन लागे रिश्तेदारी में, इब दुख ज्यादा है मन्ने। जाणू हूँ मैं तन्ने, सुथरा ढाल जाणू हूँ, ठीक है? ए रेखा, बेटी, भाई का दर्द होया करे, मत घुलो तम इन बातां ने लेके। बाबू। दर्द सारे कुणबे का भाई, इस बहू के भी दर्द है, या भी दारू पीण लाग जा के। बाबू, तू ना जाणता इसने, तेरे सपूत ने मैं सुथरा ढाल जाणू हूँ, पर ठीक सै, ज्यूकर चाल रहा, चाल्या रहण दे। क्यों पसले गड़वावै सै? ये दुख का बहाना लेके, अरे एक नया बैल मत ना पाले घर में, सुण गी? जब इतनी ना पींदा, ना रोज की रोज पींदा आवे। अरे तो मूत पीण तै कोन्या गम भूल्या जा। दुख होना है ना, घर में पड़ा करता जब चांदणा दिख्या करता। हाँ, हैं? या बात सै बाबू, चांदणा खत्म हो गया ही कतै। भाई साहब बैठा पाया करता। रोशनी मिल लिया करती तेरे सामी। चुप। भाई, इस रोले ने कर दो खत्म। अर मेरा तो न्यू कहना संजय, टेम सर घर ने बड़ जाया कर बेटा। देख बाबू। देख, म्हारे तो है ना, दुख पड़ रहा, न्यू कहा करे ना, दूध तै मुंह बळ जा ना, तो सीत ने भी फूक मार मार के पिया करे आदमी। किते ना जी लिकड़ै बाबू इसका, क्यों इसकी चिंता करण लाग रहे हो खामखा? मेरा तो घर में ए बहू, इसे बोल मत ना बोले बेटी। हमने बेरा है। ठीक सै बाबू, मैं तो कुछ ना कहती। ना, और इस तै फालतू के कहेगी तू? छित्तर डाल गया है, बुला के मेरे पे कुलच्छणी रांड है, अरे न्यू कह हमें। चुप हो जा, चुप हो जा। देख, के बात कहेगी, इसा तो समझ ले थोड़ा बहुत। अरे तन्ने मरण की बात कहेगी। तो मेरा तो मरण का ही कुत्ते काम है। आदमी, इस तो समझ सके थोड़ा बहुत है। ढूंढ में मेरा लान लगता है 1% भी जी। हाँ भाई। पहले ठीक था, अपना ठीक टाइम कट जाया करता, पर इब तो जमा ए न्यू मान ले, जब तो गया है ना वो अपना भाई, बूझे ना। जी तो म्हारा भी ना लागता भाई, यो घर तो हमने भी दुश्मन दिखा है, कित चले जावां रे, हैं? रहना पड़ा है अड़ै, एक एक चीज दिखा हमने उसकी, पर के करां, अपना सहन कर रहे सां। मैं तो एक भी चीज कोन्या दिखती। कोन्या दिखती। तू ना स्टोरी में घुसता कोन्या। इब तू कित जागी, बांध आ भैंसां नै। मैं तो तेरे धोरै आऊं थी। मेरे धोरै के काम हो गया इसा? क्यों, मन्ने के काम ना हो सकते? मेरे के बात याद आई थी, काल की बात और आज याद आई है, बता, मेरा भी दिमाग चाल गया। काल की के बात याद आ गई? देख, कै दिन हो गए मंजू नै जाए, हैं? महीने तै ऊपर हो लिया। महीने दो हो गए, बावलिया भाठा, के मैं याद रखा नहीं दिमाग नै। मैं के करूं, मेरे तो छोटी मोटी बात ना कती याद नहीं रहती। और मन्ने ना कल चौधरण धोरै फोन करया था, मैं कह ले अपने आप तो वे बताओ नहीं राजी खुशी के बारे में। इब बालक तो अपना था ए, ले बूझ तो सकां ए हाँ। अरे के मैं बात भी होगी, बात बता ना, के बोली चौधरण? चौधरण राजी खुशी तो है ना? हाँ, राजी खुशी तो है, बस वो मंजू बीमार हो रही सै करड़ी, और बताई भी कोना। बता, इसा इब के हम इतने पराए हो गए कि म्हारे तै बताना भी जरूरी ना समझा उनने। ले, हारी बीमारी की तो बतानी चाहिए चौधरण ने, गलती है उसकी। मन्ने कही थी या बात। अरे, न्यू बोली। इसा भाठा तू होगी, या बात कल मन्ने बता देंदी, तो आज चाल पड़दे ना मिलण। मेरे याद ना रही, ऊकी बातां में उलझ गई। न्यू बोली मेरे तै, अक चौधरण पहला की न्यारी बात थी, जब तै रिश्ते जुड़ रहे थे, इब जो के मैं रहा ए कोन्या, तो के बतानी हर। एक बात बताऊं, देख, जी दुनिया तै चले जा हैं, पर रिश्ते खत्म नहीं हुआ करते, इंसान है तो, ठीक है। और इंसानियत ये आदमी के भीतर ना हो ना, तो रिश्ते खत्म हो ही रहे हैं। अरे, म्हारा ही बेटा गया है, हम जिसने इस घर में बहू बना के ले आए थे, वा तो इस दुनिया में सलामत है। या बात मेरे तो समझ में आ गई, कोई उसकी माँ नै भी तो समझा दो। अक जान आले तो चले जा हैं, पर रिश्ते न्यू ना टूट्या करते। ले कदे म्हारे घर की बहू तो थी ये, दुख सुख की तो हम बूझ सकां हां ना। देख स्याणी, वो तो मानना चौधरण का भी ठीक सै, जब रोज फोन करेंगे तो अपना भी मोह उस बहू में तो नहीं टूटेगा। अर इब हमने है ना दूर दूर रहना चाहिए। अर चल, ये घर नै बतलाण की बात सै, अड़ै गाल में खड़्या होकर नहीं। मेरे तो याद ही आई थी तो मन्ने सोची ले घेर में पाओगा, उड़ै जाके तेरा भला हो। इब 2 बज रहे हैं, इब 5 बजे ताईं उड़ै पहुंचांगे, कोढाणा उल्टा आवांगे, तड़कै चालांगे, तड़के ही तड़के ही। हाँ, न्यू ए करांगे। इब याद रख दी इस बात। ताऊ, ताई, कड़ै बड़ गए सारे? के बड़ गया? भाभी। हाँ। तन्ने एक बात का बेरा के? कौन सी का? भाभी, मंजू बीमार थी। हाँ, तो बीमार थी तो बेरा मन्ने, क्या दिया अगर उसका जिक्र लेकर बार बार म्हारे घर में? भाभी। मन्ने जाण सै तेरा घणा लाड सै उसकी गेल्या, मतलब था, पर इब मैं कर भी के सकूं हूँ। म्हारे घर में उसका जिक्र करने की कति जरूरत नहीं सै। सुख शांति तै जी लेण दे। भाभी। भाभी, भाभी हो रही हार्ड है। कितने एक बार समझाऊं तन्ने, म्हारे घर में बीमारी का नाम लेने की जरूरत ना सै। भाभी, मेरी भी तो सुन ले, आप आपकी बरड़ाण लाग रही है। मैं किमे काम की बात बताण आया हूँ। ओहो हो हो, जाणू हूँ तेरे किसे काम की बात होया करे, के बताओगा तू? मन्ने ना सुननी तेरी काम की बात। अर तेरा हाल तो ऐसा हो रहा है अमित, कोल्हू पाटे पाछे कुत्त्यां का नहीं हो जाया करे, कति सेम न्यू ए। भाभी, मेरा हाल की बात छोड़ दे, जो मैं बात कहण आया हूँ ना, वा सुन ले। अगर वा बात सुन ली तो सुना, ये तो सुना, करण क्या है थोड़े? तेरी हिम्मत हो क्यूकर गई म्हारे घर में बड़न की? और तेरे पाछे सुनाओ रे ना। हाँ। तो तेरे तै तो या उम्मीद ना थी, क्यों बाड़ रही ना ढूंढ में? अरे आपां आया, मन्ने कित बाड़्या है? आपां तो और दिन ना आया। तन्ने के बेरा ना आया, सॉरी ना है। इसका मतलब रोज आवा है। मेरे पाछे तो ये दिल खुला हो तो, हैं? ये दिल खुला हो है, हैं? भाई, भाई, क्या हो गया? मैं तो सर के तेरी जीना काट दूंगा, हरामजादी। भाई, हो क्या गया? बताऊं तन्ने, बताऊं तन्ने। भाई, वो बात थी जब तक इस घर में तू उसके पाछे पाछे हांडा कुत्ते की जो जीभ काटे, अरे इब इतनी अच्छी लगन लगी। भाई। मैं मार दूंगा। इसी समझिए। इसी कोई बात नहीं भाई। नहीं, बात नहीं इसने घर में। देखिए माँ, मेरे बारे में आप कह गए। तेरे तो तो या उम्मीद ना थी भाई। हरकत सै ये? हरकत मेरी है, माँ इसकी है। देखिए। अमित, के करणा था भाई तुम्हारे? पूरे नो। हाँ, ये बात है। क्यों मारण लाग रहा है? मारण लाग रहा। पड़ोसी इकट्ठे हो रहे बाहर ने आकर। अरे, अरे, खड़े रहिए, बतलाण लाग रहा, बस और इससे फालतू गलत के देखूं। तो भाई बतलाओ तो इसका मतलब हम गलत सां के? अरे, तेरे तो या उम्मीद कोनी थी अमित हमने, तेरे ऊपर तो इतना भरोसा करया करदे रे। हाँ। तन्ने भी यो विश्वासघात कर दिया हमारी गैल। हाँ, ताऊ, यो तो मेरी बात ना सुणदा, कम से कम तम तो सुण लो। ये सुण तेरी। अरे के कह, वो सुण तो ल्यो। हाँ भाई, बता, तू और बता ले अपणी। ताई, मैं तो या खबर देण आया था कि भाभी मंजू ना रही। हैं? ना रही मतलब? अरे, के कहण लाग रहा है? होया के है उसका? भगवान ने प्यारी होगी वा तो। तेरा दिमाग खराब है, होश में भी है? भाई, होश में। के बोल रहा है? बाबू, झूठ बोल रहे हो। झूठ। तेरी माँ ने कल फोन करया था। फोन आया था, तेरी मौसी तै बात हुई थी मेरी। न्यू कह थी करड़ी बीमार हो रही है। अरे। अर हम तो आजकल में बेरा लेण जावां। हम तो फेटण भी नहीं पाए, इतने मनहूस हो गए रे हम। फिर इसी के बीमारी होगी? ए लीली छतरी आले। बेरा ए कोन्या के। के करके छोड़ेगा हमारी गैल? के बीमारी थी उसके, क्यां ती मर गी? न्यू क्यों करो आप? फिर बता तो दे, के तो बता भाई। हमने तो बेरा भी कोन्या, ना म्हारे तै बताई किसे ने। अरे कम से कम न्यू तो बेरा लाग गया होगा, उसका बीमारी क्या थी? क्यूकर मर गई वा? क्यूकर जा सके न्यू छोड़ के एकदम? भाई, कर्म माड़े सैं। भाभी का ना वाए बीमारी थी जो भाई वाए का भी तो केवल नाम होता होगा। HIV। HIV? मतलब सुरेश वाली बीमारी? हाँ ताऊ, वाए। अरे, इसने तो हमारी कुणबा काणी करवा दी। संजय। संजय, के बात होगी बेटा, इतना क्यों? के कर सकां हां बेटा, जो ऊपर आले ने मंजूर था। भाई, बस लीली छतरी आला जिस तरियां रखेगा ना, हाँ। इंसान ने उस तरियां रहना पड़ेगा, इसका कोई जोर कोना। कोई बात ना बेटा, जड़ै भाई गया, उड़ै वा चली गई, के कर सकां हम, न्यू बता। जीवना मरना के भाई, हाँ। अपना हाथ में है। न्यू कर, तू खोया जा इड़ै तै। चला जा। अरे, इस छोरे ने क्यों धमकाण लग जा रहा है? बेटा, जा। कोई ना बेटा, जा। बुरा मत ना मानिए इसका तू, इसका ऐसा दिमाग सै। बाबू। संजय भाई, हिम्मत तै काम ले। जिस तरियां लीली छतरी आला रखेगा ना, इंसान ने न्यू रहना पड़ेगा। समझण की कोशिश कर भाई, जब अपना भाई गया जी तो आपां ने के कर लिया रे? हैं? कौन हाथ अड़े ना? इब कोनी हिम्मत बची बाबू। करनी पड़ेगी बेटा। इब बचता मैं भी कोन्या। हैं? थारी बोड़िया भी कोन्या बचे। मतलब? बचता तू कोन्या? तेरा कहण का के मतलब है? तू साफ साफ बोल संजय, ये क्यों पहेली बुझाण लाग रहा है? मन्ने बहुत गलत करया माँ, इतना गलत शायद कोई भी ना कर पाओ। अरे तन्ने के गलत करया है? करया तो भगवान ने गलत सै। हाँ। और तन्ने सुरेश मार दिया, मंजू मार दी। बता। हैं? बहुत गलत होया मेरे ते। के गलत हो गया, बताता क्यों नहीं बे? उस गेला मेरा संबंध था। मंजू गेला तेरा संबंध था? अरे, अरे डूब गया तू। अरे जेठ बहू का तो बाप बेटी जिसा रिश्ता हो है। अरे तन्ने हम उरे भी नहीं बख्शे, भगवान ने तो बख्शे कोना। अरे कम से कम तू तो सोच लेंदा, तू हैवान नहीं बनना था रे। हैं? यो के कर दिया संजय तने, हैं? अरे सब कुछ बेरा होते हुए भी भाई, या उम्मीद तो ना थी कम से कम तेरे तै। इसकी भी जिंदगी बर्बाद कर दी तने, पूरा एक कुणबा खत्म कर दिया संजय। इसकी के जिंदगी बर्बाद? मेरी जिंदगी भी बर्बाद कर दी तने। तेरे कदी शर्म नहीं आई यो कदम उठाते होड़े? कुणबा काणी कर दी। अरे मन्ने पहले ही देखा था माँ, अक उसकी नजर गलत है संजय पे। कम से कम तू तो सोच लेता, गलत वा थी, तू तो नहीं। तो मेरे तै बता तो देता एक बार। गुनहगार सूं मैं थारा। तू क्यूकर गुनहगार होया? अरे गुनहगार तो हम सां, जो तेरे तै जन्म दे दिया। या बात किसने बता देंगे रे हम बात? बाबू, एक बात किसने बता देंगे? इसकी क्या गलती है इसमें? गलती तो उस मंजू की है, उसी की गंदी नजर थी इस पे। उसकी कोई गंदी नजर ना थी, सारा खोट मेरा ही है। मतलब? मतलब यो, वो अपनी जगह ठीक थी। मन्ने पर म्हारा कुत्ता सही ना था ना, हैं? अरे दुष्ट, किसे रिश्ते ने तो छोड़ दो, किसे रिश्ते ने तो छोड़। जेठ बहू का किसा, बाप बेटी ते भी बढ़कर रिश्ता हो है। और तने, अरे, तार तार कर दिए। लुटाई तो लुटाई, तने तो अपनी जिंदगी भी खो दी। रेखा। मैं थारा कसूरवार हूँ, मन्ने माफ कर दो। अरे, इब तो माफ कर चाहे ना कर, के फायदा होया भाई, के फायदा? हमारी तो दुनिया लुट गई। इसका कोई इलाज नहीं धरती पे, कोई।